हा। हावनी। अब महाराज काई कच? हा, के मस्त के विचारे। काई मस्त के? सुंदर विषय चालू छ। सांभळी कोनी काई तू विषय? कतरा करो कोण समजो बापू आता? हा? लोक आयच तो ना देखे ना मजा आवच बाई के ना। बाई तो करार वेगो, लारा थुकन फेकनी ने लोक बोला। महाराज, हा? विठ्ठल महाराज यार भजन बोल रो छे तू। हावनी। तारो स्वतःरो काई छ तारो? YouTube चालू छ, अंग विनोदेन मालम छ, ई कत कत नाकणो पडे। हा? विठ्ठल महाराज यार भजन। हा। असं करू छू ना। हावनी। म हुबी रू छू। हावनी। तम भक्ती मन देखो आबा। हा, पण बाई ना देखत लोक कोई देखे ते मन के ना आए जना मत केरो तो देखे नाही घ्यावं एखादी। आबा भजनच कोनी बोलते आबा। सकीनार घाघरो 16 हातेरो तो 16। सकीनाच। हा। सोपा छे इसा। म भजन बोल ना हेटू, हुबी हुबी हेटू तर जाऊ छू, मन देखे ना समजो। हा, बरोबर छ, देखे ना, बरोबर। म भजन आप बोलते छी। हा, बरोबर तो विचार महाराज, देखच बाईच करन देखच लो। भक्ती मन देखलो मला। हावनी। मग कसे एक छे? हा। आता मग जठानी कसे एक छे? हा, जठानी तो परत पडी नणद का मासी तू बोलेस नी काय? हा, कोनी, कोनी। जेव्हा तू बोलत, बोलत। हा। हा। हा, शांत तारा करा फक्त। अब मारो पहिलो प्रश्न काई रा? हावनी। 12 महिनारो छोरा। हा बा, 12 महिनारो छोरा। ओरे माथे याडी पाप। देख, देख, देख। 1.25 महिनारी छोरी वर गोदे नानो बाप। हा, ओ गोद नानो बाळ छनी। प्रश्न मारो पहिलो। हा, तारो पछ मुकत रेगो लगे। हा। 16 कते चटको किमा गो तार पेटे माई। हा बा। ई किमा चलगो, तू किमा गो, तार पेटे में केवड़ी ना आयो भाई, वो। आपण क्या तो उनके सिद्धांत करन बता सकी, आपण 16 सण केरे। हा, 16 सण केरे, खरंच हो सिद्धांत। हा, अब आपण केरे छानी, आपण कोनी केरे तो महाराज सिद्धांत करन बता सकी। हा, महाराज का भलाई समधी गिमती था पर चुलिया। हा, महाराज समधी। हावनी। हा, हा। हा, हस्ती कर, भजन कर म्हणजे हस्ती। हा, नाही तर, हा, नाही तर महाराजांनी तारीख पाळून तीन अडीच तो YouTube वर दिखाय। एक जण कार्यक्रम ते काय आम्हाला होते, होते भजन करे। रोज मुकाबला छ। रोज रोज छे नी, एक जण बी छे नी। मुकाबला तो फेवरेट छ, बट हा। तुटत वर कुणसो महाराज पडाव करन। आंग चाल मता भर होतो भजन। आंग चाल मत भर होतो सदन रे। घर में मा बेटो। खरी बात। हा, हम ध्यान दनी बाई तो भजन। आंग चाल पडे होतो प्रेम छेनी। हा, पण अब कसो हे गारो तो हम जरा होटो होटो सर के कराता। मार दादी होटाई में के लगे, बेटा आंग खरक आंग, वो आंगेरो ज्ञान की, तू होटो का खरकीची? कसे ना? मतलबच काई यार इथं। आणि बाई जग जगी ये, तू वाया वाळची तर कुंवारची तो मालम छेनी काई? काई मालम छेनी काई? जगदंबा पुरता भुंजा बोली तू, भुंजा उसा, मालम छेनी काई तो मग? जगदंबी ये मायवा चिक्कू आर छे। हा। पण महाराज, हाय तिला। हाव। अब भजन पूरा करतो तो वर लेसन देते। तरी भी मनारा मंडेन दे सके। कोणी लेणं पडत नाही, चालू पडत। हा, काय आहे? बाई टोपडी कन गोड होतं। काय आहे? हा, काय आहे? इथं। म्हणजे खरं कोणी नाही आहे। आंग चाल मता भर। वासनार हरणी छू बडा म। हा, वासना नामेर हरणी छू, हरणी। वासनारी हरणी चंचळ। हा। लार मत लागो रे बामणे, केर छ कोनी। हाव नी बाई, मार समदीरो पॉइंट रे बाई, तू देती कोनी काई? हा। मंदिर छेनी, मंदिर छेनी कलागो, पण दर्शन केर लेन आई छी। केर लेन आई छी। हाव नी, कार्तिक गो बाई चक्कर मारो, गणपती गो चक्कर मारो, आता नी याडी बापेन पगू पडो बाई या। अन कार्तिक जकोण सारी पृथ्वी ना। हाव नी, येरो मारतो। सारी हिंडतो हिंडतो आबे ना होटो कोनी पडो, गणपती जागे जागे येरो मारन आन बेठगो। कलाग ये मारी याडी, मार बाप कलाग मन मंदिर लागे ना मस्जिद लागे। लागे। येच कलाग मार देवता देवी छ। येच जकोड़ी। हा। दर्शन छ। ई दर्शन छ। हा। हानु केरो। आंग चाले मत। डोकरे काई के दिने आपणो दादा, काका, दादा। हाव। गीतेर माई के लागे। काई काई के लागे, काका, दादा, डोकरी, दादी, याडी, भेना। शिवा। हा, तू जुने गीत क। तो मनन छेनी काई? हा। भान दादी काई के लागी? काई के? केम छ? केम छ? नवीन बोली ना, ये सुशीला बाई सरती। हा। कलाग बेटा गोदडी सिरेसन कलागो सुई कत, सुई ला कलाग थाम। केम छ कत? हा, जना बोरी घरे जावा कला मार दादी सासू हाते सुई आप कत पडी जन कत नी। सासू काई के लागी? हा, येडी हेगी काय कलाग सिला तो करार किती मा सुई ला करन। वम छ। तो कलाग दादी मन लागरी कोनी आई, येडी कलाग वम छनी दे। वम छ, वम। केमा? वम। ओम छ, ओम। अब ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अब। अब। पण दादी कना केगी? दादी आंगेर काळे माईस केगी। ओम छ। हा, मार दादीन कोण शिकाय तो ओम अन सोम। मार दादी मुंडे माईती ओम बळ मेले। हा, उद्या को डोकरी केरी छ बरोबर सकल देता मस्त शिकी ती करू। काय फटका? हा। काय मतलब, हा। आंग चाले मत। दादा काई के लागो होती तिला? हा, काई को दादा, दादी रेगो काई? हा। दादा रेगो। माजी पोलीस पाटील नंदू भानू चव्हाण। पोलीस पाटील नंदू भानू चव्हाण। वा, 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 वा। नंदू मांगीलाल। नंदू मांगीलाल चव्हाण। हा नी। कहा की मार परिवार सामुती 101 रुपया। 1 रुपया आहे। वा, वा रे तू, तारो परिवार तो मन कती कोण दिखाया तरी बरोबर। हा, कती कोण दिखाया। हा। नुसते जे चुरा मिले। हा, वरून लालम जनी बोरी वचकळ वचकळ फेकडी कर, वही जरा जरा फेकडी विचार। तिला। हा। गए रे के देवा, रे। दादाच बोले नी ना। हा। भोमा प्रल्हाद काही भाई? हा। भोमा प्रल्हाद राठोड। ये भाई सामुती तो कोण आहे? 51। हा। 51 रुपये दे माय, धन्यवाद, धन्यवाद। बद्री देसा राठोड। बद्री देसा राठोड। भीलदरी तांडा। हा, 51। ये भाई सामुती 51 रुपये आहे, धन्यवाद, धन्यवाद। निरक्षक बाई वो आते रे। हा। म्हणून मालम तर रातडे रुमाले आलो, कोणचं जे डोकरा कोसो का? पण रातडे रुमाले वाला कहा केला? हा, रातडो का के, हारो कोनी के, पिळो कोनी के, गुलाबी कोनी के। हा, रातडोच केला गो डोकरा, खागे खागे मटका कोणे चिकणे रे। मालम रतीला। हा, वो डोकरा मालम हेतो तो। की रातडो वर्णन भक्तीरो रच। रातडो वर्णन भक्तीरो रच, कारण रातडे रुमाले आलो ते हो। कोणत्या शाळेत गेली? हा, गेते नी हो, बरोबरच गेते हो। अन तिला हा बा। उची ते मार दादी काही केला की? हाव नी। काय केदी रे? हा। तीन धुळी तारो डागलो। डोकरा के बाई, तीन धुळी तारो डागलो सोमली। आणि उजी? नीचे होवारे खेत। हरिया, हरिया, हरिया। करतुये देवनी कागला खागे खेत। सात पाच भाई रे। हा, सात अन पाच, 12। 12। हाव नी। पछ? हा। पछ डोकरी डोकरी नाम क्या सब पतो। हाव नी, 12 अन तीन थोडी बाई जन के दिन आते ती। हा। तीन 15। एक रेगो ना, अब कते ती लाईची न कच्ची नी कोई अगर तू। वाह, वाह। हा, लाईची पण ती भिकारोच मना अंदाज। डोकरी काई के लागी? हा। ए बेटा। हाव नी। एक गिलास पाणी दा। हाव नी, एक गिलास पाणी दो। आपणी संस्कृती आपण दाब मेले छा। हाव नी, आपण दाब मेले छा। आणि जो भी काई छे लोक वो जे कोणी मान मेले। वा, वा, वा। येर खुलेन खोलन देखो, येर मालच माल भरो। हाव, येर माई सोनो छे पण देवाळो छे, पण देखे होता छे। हा। लग जाऊ छु। सोपी छे का? हाव नी। पचा। हा। ए बारेरा। यो बारेरा मत करने का, आपणे भारे भारे जाऊ पड़िया। डोकरी के लागी और तो तेरे बारेरा। गिडन केगी मार दादी। हाव नी, अब बाई बापड़ी कच, बारेरच काकी, तेरेर की होती, चौदेर की होती, पण बारेर काकी डोकरी। बारेरच करता, बारेर के। हा, ये सात पाच 12 वो डोकरी करे करन मन बारेर के लागी। के लागी। हा। यासो राज मार संस्कृती जो कोणी। या तार संस्कृती काई कम छ काई? मार याडी दादी भेना जतन करन रखाड मेली। हा, यलमाली चात तार सोबत मन धिकारी छो। सत्तर कोणी, बेटे बेटे कोणी, जे कोणी आपणे खानच, आपणे खानदानचं रक्त सळ सळ करत। हा, गोरमाटी रो लोईचं सोपा छे, सवय गोरमाटी करीचं। कधी काय दुसरं इतकं हा, अजिबात कोणी सवय फक्त गोरमाटी ना मालम। हा। दुसऱ्यान कशाला कळी येते ना? हा, भक्तीरो वर्णन लाल करता आणि डोकरा रातडे रुमाले आलो केला गो बाई। उदी रातडे रुमाले आलो केला। हा बा। येनच कच। हाव नी। भक्ती। येन कच भक्ती। आणि येनच कच सहज शक्ती। संस्कृती। हा। येन कच संस्कृती। जतन करन रखाडे मेले हो। हा, जतन करन रखाडे हो, वो रखाडे, तम भी रखाड दो। बरोबर छे ने? हा, नहीं तो कई पछ सिटी में जाओ तो ये मत भूल जाओ। माता बापा गना मुकेर रे, बोला। पिला। हावो। आब तो घरी राजार तांडेन बेलदार आमेले। हा, राजार तांडेन बेलदार आयो, बेलदारी तांडो छ। हा। हा, राजार तांडेन बेलदार आयो न, आबाने कीदो कलागो मन घर बांधेर छ, कुणसो मिस्त्री आछे ते आछे हे कलागो डिग्री वाट। कहा, असे डिग्री घर बांधे सारे। हा, तो कलाग मन घर बांधेन देर छ कलागो, आछे आछे बेलदार लाव कलाग थांबला। पाछा बेलदार बना लिया। हा, वा, देवरे पकडे, पडे, पडे के बाई, ये मालिक गबूर गबूर बेलदार आहे बाई, हुडी आंगा। तो राजा काई कीदो? हा, कलागो मार सारको हुशियार बेलदार कलाग पुरी बेलदारीम छेई। हा। कलाग राजा तार घर बांधेर के, कलाग तार घर कोनी, कलाग म ताजमहल बांधू छु। पण कुठला? हा, राजा केलाग बापू कलागो तू ताजमहल बांधेछे? हा। पण कलाग मार घर तो बांधन देख कलागो। कुकरन बांधेर छे पाछा? तो सरी। राजा केलागो बाई, सांभळ कलाग बेलदार तोन कूछू। सांभळाच। सांभळच के? हा। पहिले कलाग घर बांध। अन पाछा? पाया रच कलागो। पहिले? घर। अन पाछा? पाया बांध। जमीन आहे। राजा, बेलदार केला, बापरे, कलाग म सॉरी देतो, पण पहिले घर अन पछ पाया कलागो, कुकाई कलागो बापरा, राजा बेलदारेन ताव आगो भाई केला। हा। बेलदारेन 308 डिग्री ताव आगो केला, पहिले घर अन पछ पाया। पण थांबा, थांबा तिला। हा। आपण जो कोणी कुकरून बांधायचं। हा नी। जे आपण जो कोणी रमेश महाराज कच। हा, ते बिचार। हा। बांधायचं हो, हुशार लोक तो। तारो छकाई रे तारे पना। हाव नी। थानो पालो करो रे मन माना। हा, मनमानी करेती जमेनी मांगली। जमच काई? हा, हा। जमेनी रे? जमेनी, आंग YouTube चालू छ, म तोन केलागो, मीठे मीठे शब्द बोली, जीवन बार बार मळेनी। बार बार मळेनी। हा, बोलेन सरीच काई छ। खरी बात छ। हस्ती बोल। सत्य आणि सत्य। हाव नी, शब्द शब्द क्या दो शब्दन के दो भाव, एक शब्दन से अमृत बरसे, एक शब्दन से घाव। आदली रेगी। हा, आदली आहे नी, का फिकीर करू तू? हा। पोपट हिरामन चव्हाण। हा। ये तो खाली मार भाई सामती 51 रुपये हे मारे, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। सेवा भाया सामती आशीर्वाद। हाव नी।